जलेबी दे त खाली देखा के निशा जतिया अस्तुत रहता हम ना कर दे ही बाहर के छोड़ के हम या तनी खटिया खाली कब्बे सलाई चिल्लाता हो बिना सलाई नहीं करा उंगली में आग लग गई नींद में ये कौन ला भौजी सलाई आगे फुट गलो आ तू कहां गरो हो हां घरवाला ने तनी पंखा तर बैठल ने गर्मी होता। अच्छा ये बताओ कि कोई दिन हमरा आइले भइले हम बड़ मोहनी हो आ 4 दिन खाई है पिटिए त कल पलक तुरंत के कर लाज ना हाया बटे ओकरा लाज के। अच्छा तू ही बताओ कि पूरी जाता ससुर भसुर मोय त एक टंगरी चिया के सुतर के पसार पैसा के देख के बाबू दिया कैसन देख के पूरा का साथ पर बिया कइले बाजे कसार? हां देखस के बाद के दौरा का साथ पड़ा त चलो करे बुआई लेके चली गई। अरे बुढ़ावा को कहते हैं नतिए ना रुक बतानी मार हां भी नहीं भी बता कैसे का धरा बढ़िया से धरई हो कोई काठी ज्ञान कर दियो हे भगवान धला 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 ए धला एक धला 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 धले लो कहां धइल पुता का हो नहा धो के नहीं खोल का के ए तार बहिनी तो रोज नहाली से ना देखला डिटोल से तब का मन मन सैनिटाइजर लगाओ हाथ में तब जाके धरा होकर लगा दो सैनिटाइजर का काला हो अरे सैनिटाइजर कहाला सैनिटाइजर धले लो देखो हां बुझाता नहा के नहीं खुआई चलो जन्नी एगो बात कहनी हां जहिया से छोटा की आई बिया जहिया से हमके कोटा पानी ना देहले होई ना बुढ़ावा के बेचारा रोज आवेला जी जैसन करी वैसन पाई हां बेचारा रोज आवेला ए छोटा की तोरा छोटा की के मुंह मारल ये आदमी अगर आई के बोलेलन कि ये छोटा की तनी पानी ले निमन से लिया देले ये आदमी पहले हम रही कि कहि न कि बाबूजी भी खाए ना अरे त हाथ पर बड़ाई को बहुत विदा करतई खाए खातिर आ देखला मुंह झंसु मुंह ठेठ जाता मुंह बिगड़ले चिदरले जाता भिन बहरी खाना ना पानी ना तहार बड़ाई को बहुत नाम भुलाई जान जा कसार रे आता ना मोय भुकुड़िया गला नाद में डाल दे कि केहू के हाथ पना देला से हमरो के नाम ई जान जई ह जल्ला काने कैसला घर के आई बिया ना ऐसा धोए घरे दो जाके धोइए हे भगवान के जल्दी बाहर क्या हो मत दे हमरा एकदम कर में जर हम सोचले रह के तने बतावा हो एकर लाज ना डर बा का हो सुना तारू का दीदी बड़ा दीदी के याद कर तो ऋतु तो हो बड़ा लाज ना डर बा है डर तो लागी में सुता बेड़ू आ बुढ़ाऊ को अली खाना मांग के चली गइल सुनी ना बड़ा ठीक टाइम पाई बनी तने जगह में पानी ले लेना और सुता अरे ये एकदम पे लजे ये कारे भी तक नहियर के खिला दिया एकदम से लाज ना डर बा तन जी केहू का कहि तन ले ले पनिया तो पानी में आग लगा दी सुबह से कट कट हम करी हाया में दर्द उठल बटे एकर पियास मुए गाला एकर सुखाई बटे ये नहीं के बिहत के आई तो कोनो के खाना पानी दी के ना दी मैं तो के हाथ जोत के रात भर के रोत ओतरी सुतल बड़ तो मैंने सुतल न रहनी और क्या करत रहनी हम सुतल बड़ू तो क्या करे बनी जब नहर में सूखे ना पानी जब मां पलंग तुरे के सूख मिला दे तो सुती नहीं देखो कहे में नहीं खेला जात डेरा तो नहीं खे काहे के डेरा ये कहाला कि बिगड़ल घर के बेटी आ छाटे ले चौरा आ गावे ले गीती है हे देखी आपकी गाय में खिसा काते हमारे गाय में खिसा कहानी ना होला अपनी गाय में खिसा को हम न खिसा सुन ले अपनी गाय नहीं खिता का तारे गावे पानी का हम नहीं यार में रानी बाकी है तोरी ना कोले रही नहीं और में राज रह जले रही बाकी ससुरा होते है अपन घर द्वार हो नहीं जत दिन रहे दिन देखी ना हमारी आंखों में का पर में देखी ने तीटा पर जो गोटे गोटे से का मतलब बाटे हमारा का सही बनी जी आपका काम पर तो हम देख ले देखा मुंह से बाहर के बोला जलो के नहीं काहे के संभारी मने सुतले न बनी के कुछ राई तो करने की गोल के घरे तारे के सूते खातिर परीक्षा के उतरले आदमी तो का करे हैं हम तो परीक्षा के उतरले ही रही मैं गाय के लेहन डाल देनी बाहर के आग लगा दी हनी मैं घर बर्तन घरवार कइनी तो हम घर में कने करे ना बाहर का को देन तो बड़का काम को देन घर में के करेलू आग जरे के टाइम में के बुढ़ा चाय खातिर कहली आइल चल गई हमको हाली कॉफी पिया के भेज दे हां बोलाई हां पूछबू पूछाई बाबूजी ए बाबूजी अब या तनी लाइटरिंग करे हो हे नहीं पहले 2 मिनट में लाइटरिंग कर अरे बहुत सीरियस बा वो हे खया नहीं आई जल्दी वो कुछ खया बर्दाश्त नहीं तो और अरे हे नहीं आई हम दवाई दे देनी जाई जाई पहले पेट
पेट खाली कर ले जाई यही ना इनके बार-बार कर ना तो बुढ़ाई लेता ना अपन पेट कट कर नहीं कौन देखो तो लीवर कमजोर हो जाता बुढ़ाई जाता अंत कल मार पकौड़ी सुनो न दीदी खाई पी के आज एकदम पनीर लिए ना पनीर खाए के मन उनका करता देखो तो पेट बिगड़ गइल बाटे खाली अनौरी एकदम तो हम खाली भूज के पकौड़ी बना ली देखिए खइले में ना बा दुनिया औरी का तन कैसा का हाल है पूरा पहले आई बैठी आई बैठी बाबूजी बैठी हां हां देख ली सासू जी हई यहां के हमर बैठ बड़ा नींद आवता टे कहीं कहीं भंग बैठे में तो लंगड़ी पे बैठ जाइए संग बतियाई त का हो गइल तारा लाज नहीं खेला कर तू लाज काटी के जी सब रोरी चलते भैया रोरा कसार के देखनी कि जाई के करके टिकवा के लिया जी हनी के का गांव में बड़ा कसार लरुआ निमन निमन होखेला चट चिल्लात रह ई बताई बाबूजी घरु गंडे के ले हंडनी दुआर भरनी बर्तन धोनी मैं आंगन भरनी हो आगे लकनी देखो तो ई तोरी सुतल पिया 4 बजे उठ के हम चूल पोतानी खाना बनाई त का कर सुती नहीं ए भगवान अभी चाहो के दर्शन नहीं के पहले खाना बना देली बिया ई कौन ना का तीन बना दे के हां देलो से तो हो हां इलायची वाला चाय देले रहो लाल चाय देले हमरा से ना का कहनी कि ना खेत मिलल चाह तो हम कोनी दोहरिया में नहीं थे मिलल देखी ता नहीं भेजे ता कतरा तू हो अब खेत बाटे तेरे तेरा सातू मोरी ना जगह हो जे का सिंह लड़वा होता आ सिंह लड़वा तर देखत रहे कर आ सामने ही बैठल बिया आई का हो हो गइल? भगवान हमर नया साड़ी फाट गइल बा हो ए तार साड़ी चला एक गाड़ी धने बनी दीवाई बाक सवाल त कचर कचर कइले रहता टे अबे अब तू मत खेत ना गइल ह खेते कोइला रहनी आ बोरिंग पे पानी छोड़ के बंदे त भुखाई रे लगा की चरीला भुखाइला रहनी आ तारा मालूम नहीं के तू कटू है मन बेटा सातू मोरी लेके देबू का का सातू मोरी एक पीड़ी ले जा हां सब मार कता देखा तर हुरवानू मन मार हाँ, के सब मार। छट जाई हसल नहीं हारा तन पतो के ही हो आ तू चल तो ढेर तुम्हारा मुंह घूम जाई तम तो सुतल नहीं चुपचाप कुंभकर्ण के नानी नु भइल बड़ू कबे ठीक हो तानी के तानी देखबू ठीक हो बार बार मत कर जा तनी अपने घर में ओई में तकिया लगा के सुतम नीचे के जाता रे त जो का चिल्ला ए जाले मैंने चिटकी तो रहो ले ताला मार के अपन गैया घर में बैठ के गाना गाइबे ई तरी ले ताला मार के चाबी नार में फेंक दी ना रही बास ना बाजी बसुड़ी तोहरे मौत चढ़ावल तो हो कि ना बाप के लाज ना माई के लाज ना सास के लाज हां आ तू के करा के चढ़ावले बड़ा हम केकरा के तू चढ़ा हमारा के चढ़ावले त हम ओके चढ़ावने अरे कम भेड़ो अपन करो हम ही करतनी सुधर जा ना तो देखो तर मोरिया बारह में के लात की पलर जी बहाड़ा चल हवे पीड़ी सातू मुरई लेके खेते अब का हम ली